ये दादा रे। काबर मारत हो बे? हाँ? साले। छोड़बे तभे तो बताबो। सारा। कस भाई, का हमर दोस्ती तोर धन दौलत अउ जायदाद ले रिहिस हे, जेमा तैं अपन विपत्ति के समय हमला भुला गे? हव, तें हमला अपन से पराय समझ गेस। अरे नहीं भाई, सुनो, मैं कभू तुमन ला अपन आप ले अलग नहीं समझेंव। अबे तुमन तो मोर सामान हो बे। सामान? हाँ, मतलब दोस्त समान। फेर तैं पैदल काबर घूमत हस भाई, पतरी चांट के? चल भाई, हमर गाड़ी में चल बैठ। लेकिन गाड़ी में पेट्रोल वेट्रोल तो भराए हो ना? हमर गाड़ी ना फुल टैंक रथे, पतरी चांट के। हमर गाड़ी कइसे लगिस? हेवे ना शानदार? भैया, तोला मैं बता रहे हूँ ना, अवइया 14 तारीख के रायपुर में फाइट के मुकाबला हे, जेमे 3 लाख रुपया के इनाम रखे गे हे। अबे लेकिन साले, उहाँ तो बड़ जबरदंग जबरदंग पहलवान मन आथे बे, मोला मरवाहू का रे? रुक, हर, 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 भाई, रुक। अबे, का होगे बे? जोरदार लागत हे भाई। महू ला लागत हे भाई। अबे, रुक, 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 जा। हैं? अरे बाप रे, हमन करेन त अतना तरिया भर गे रे। साले गांव वाले मन नहीं।